लइका मन जी चल दिस संगवारी हो स्कूल, और अब बनत हे हस्बैंड जी जो जही ड्यूटी, तेखर लिए खाना सब्जी। और एती बनाए हूँ मक्का के रोटी, देख सकते हो आप मन। और पलटत पलटत थोड़ा से किनारे मोर से टूट गए। तो चलो जल्दी जल्दी काम फिनिश करथन, फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, संगवारी हो, पूर्णिमा के सीजी व्लॉग में आप जतेक मोर संगवारी हो, तेकर मैं स्वागत करत हूँ। मैं आशा करत हूँ संगवारी हो कि आप मन स्वस्थ और मस्त हो, और मैं स्वस्थ मस्त हावों संगवारी हो। और देखे होगा सुबह किन के खाना पीना हड़बड़ हड़बड़ बनाई है ना, जल्दी जल्दी, कि लइका मन ला भी स्कूल भेजना रथे और पति देव जी ला भी जाना रथे ड्यूटी, त ओकरो बर बनाए लागथे। कतना काम रथे सुबह किन के, तो आप मन ला तो मालूमे हावे। मैं नहा धो डले संगवारी हो, लगत हे अब भूख, अपन बर बनाहूँ यहाँ रोटी, मोर रोटी खाए ल भात हे तो मैं बनाथों अपन लिए रोटी। फिर संगवारी हो, मैं करत हूँ नाश्ता। तो मैं नाश्ता में का का निकाले हूँ तेला आप मन ला दिखावत हूँ। खात हूँ सब्जी साथ और केला। संगवारी हो, आप मन ला कोन कोन ला पसंद हावे मक्का वाला रोटी? मोला तो मस्त लागथे, एकदम गरम गरम में खाबे त टेस्टी। तो गरम करके दिखावत हवों, तो बने रहो आप मन मोर व्लॉग में। संगवारी हो, मैं नाश्ता कर ले हूँ और अब हो गया मैं फ्री। और दोपहर को चढ़ाहूँ थोड़ा से खाना, लइका मन जब स्कूल से आही ना तो खाथे, तो ओकर मन के लिए खाना चढ़ाहूँ। और मैं बैठूँ अब अपन मशीन में सिले बर, फिर सिलाई विलाई करके मिलूँ मैं आप मन से। संगवारी हो, ये दोनों ब्लाउज ला मोला सिलना है, एक ठो ये वाला और एक ये, और ये ह तो नाप हरे, और का बोलथे, बिना अस्तर वाला हरे, कॉटन के संगवारी हो। तो ये दोनों ब्लाउज ला कंप्लीट करना है। एला मैं हा कल सिल डले रहते हूँ, लेकिन एक ठो साड़ी बनात रहे हूँ ना, मैं हा लेस लगात रहे हूँ साड़ी में, तो एकर कारण मैं मोला नहीं सिल पाए, काबर कि साड़ी लगाए में भी बहुत, साड़ी में फाल वो लगाए में, लेस लगाए में बहुत समय लगथे, तो ओला मैं नहीं सिले हूँ, तो आज एला करहूँ। और एक ठो और हे अस्तर वाला, वहू ल बनाहूँ। संगवारी हो, एमन हा बैठे ला हे हमर घर, और मैं एती करत हूँ वो सिलाई, त एमन मोर सिलाई बिल्होरे बर आ गे, और बिल्होरे ल नहीं आए हे, एमन कस्टमर घला हरे, और एकर मन के ब्लाउज नहीं सिले हावो ना, और कि राखी तिहार नजदीक आवत ना, त एमन मोला चिल्लावत, अउ एक काली आ रहिस, देखे रहे हो ना, हमर यहाँ देरानी, अउ एती बड़ी माँ, तो ब्लाउज ला आराम से धुन चलही नहीं वो, कतेक जल्दी चाहिए, कहाँ कौन गाँव जावत है? बाहर दे भाई के राखी किने घर भाई मन, हमर बड़ी माँ के भाई मन ना देखी तो ऐसे लागत है। हाँ, और तोला कब चाहिए? और एक काली कथे त मोर प्राण ला खड़ा रही, तैसे लागथे, कालीच कहाथे। जब प्यास लागिस, तब कुआं खोदी। अब ये देख, झन अउ आहे, देख ना, ये दे। अब ये अभी आहे त अपन मुंह कान ला लुकावत, पता नहीं एला घला का चाहिए। बने रहो आप मन मोर ब्लॉग में। मैं परवर ला काट डले हवों, परवर सब्जी बनाहूँ। और एती देत हूँ पार्थ के लिए दूध गरम करे हूँ, तेन थोड़ा शक्कर डाल के ओला दूध देवत हवों। मोर सिलाई कंप्लीट होइस हे, त उठ के दो ब्लाउज जो आप मन ला दिखा रहे हो ना, तेला कंप्लीट करे हवों और एक ठो ला आधा करे हूँ। भात के दूध ह बहुत ज़्यादा गरम हावे, त एला थोड़ा से पानी में, गंजी में पानी कर, मतलब कुछ बर्तन में पानी रख के ओला ठंडा करहूँ मैं ह, काबर कि बहुत ज़्यादा ही गरम हो गया हावे। त देखो संगवारी हो, दूध बहुत गरम रहिस ना, त एला दे देसी रख के मैं ह ठंडा करत हावों, ओखर लिए ज़्यादा ही उबल गए हे। हाँ, जब ठंडा होही तब फिर ओ पीही। मैं अपन खाना पीना बनाना चालू करहूँ, अभी तो करे नहीं हूँ, अभी थोड़ी देर बाद करहूँ। दाल ला थोड़ा भिगा दे रहे हूँ, और आलू परवर भी बनाता हूँ, लेकिन एक बार दाल और परवर बनाता हूँ। तो आप मन रोटी बनात हवों, मोटा वाला रोटी। आज तो मोटा रोटी कहूँ कल बोला देवे, तो मोटा रोटी बनात हूँ। शाम को खाना खाए में थोड़ा झंझट करके तो मोटा रोटी बनाऊँगी मैं दो ठो। आज अतकी छोटे से वीडियो आप मन ला कैसे लागिस, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। वीडियो अगर अच्छा लागिस होही त लाइक कर दहू, शेयर कर दहू, और जेन मोर नवा नवा संगवारी हो तेन मन मोर चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दहू संगवारी हो। तो मिलबो नया।